الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. أمن خلق السماوات والأرض وأنزل لكم من السماء ماء فأنبتنا به حدائق ذات بهجة ما كان لكم أن تنبتوا شجرها وإلههم مع الله بل هم قوم يعدلون. أمن خلق السماوات بلکې غوره دی هغه ذات چې پیدا کړي دي آسمانونه او ځمکه. ام منقطعه په معنا د بل سره او کلام به مخکې سره متصل شي. امن خلق السماوات والارض بلکې غوره دی هغه ذات چې پیدا کړي دي آسمانونه او ځمکه. او که مستقل کلامی د دې ځای نه نو بیا معنا امن خلق السماوات والارض ایا هغه څوک چې چا پیدا کړي دي آسمانونه او ځمکه. وانزل لكم من السماء ماء او راوری تاسو د بارا د برنا اوبه. فانبتنا به حدائق ذات بهجة او راټوکئ باغې سره باغونه ذات بهجة چې خاوند ترو تازګۍ خاوند رونق. ما کان لکم نشته بطاقت ستاسو کې انتم بیتو شجرها چې زرغون کوي یو بوټي لرا ستاسو دومره طاقت هم نشته. الہم مع الله نو آیا شته د سو خالق سره د الله په دې صفاتو کې بل نانا بل هم قوم یعدلون بلکې دا یو قوم دی یعدلون چې اعراض کوي د الله د حکم نه چې الله سره مخلوق برابر وي. امن جعل الارض قرارا آیا څوک دی هغه چې ګرځولې د ځمکه ټیکاو. وجعل خلالها انهارا او روان کړي دي په میانځ دې کې نهرونه. وجعل لها رواسیا او ایښودي دي په دې ځمکه رواسیا ډېر اوچت غرونه. که چېرته مستقل کلامی امن جعل الارض قرارا او کنه متصل هغه بر باندې امن پشان نو بیا بلکې غوره دی هغه ذات چې ګرځولې د ځمکه قرارا ټیکا. وجعل خلالها انهارا او روان کړي دي په میانځ دې کې نهرونه. وجعل لها رواسیا او ایښودي دي په دې ځمکه ډېر اوچت غرونه. وجعل بین البحرین حاجزا او ګرځولې دي په میانځ دوه دریابونو کې پرده. حاجزا معنا مانع او مضبوط پرده رکاوټ. الہم مع الله آیا شته څوک چې دی الله ملګرتیا کې داسې وکړي. نا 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 الہم مع الله آیا شته څوک الله سره بل متصرف. لا لا بل اکثرهم لا يعلمون بلکې اکثر د خلقنا پوهېږي نه. امن یجیب المضطر آیا هغه څوک چې هغه قبلې دوا د عجز اذا دعاه کله چې تنه دوا غواړي. ويكشف السوء او څوک دې چې لرکې مصیبتونه. ويجعلكم خلفاء الارض او تاسې ګرځولې یو بل پسې راتلونکي په دې ځمکه. یا کلام مستقل امن یجیب المضطر بلکې غوره دی هغه ذات چې سوال قبلې د یو محتاج. مضطر معنا عجز دوا محتاج. اذا دعاه کله چې را مدد کی. ويكشف السوء او بلکې غوره دی هغه ذات چې هغه لرکې تکلیف
मुसीबत वयजअलुकुम खुलफा अल-अर्द और तासे गर्जुरी यो बल फसिरातन की पदेज मका अइलाहुम अल्लाह आयश्ते सो खो सरद अल्लाह कलीलम मा तज़क्करून बरडेर लगुम तासद सरद नसीहत नाखलाई अम्मा यहदीकुम फी ज़ुलमातिल बर्रि वल बहरी बल्कि वरद आवाजातो चिलार खई पतियरूद उचा अवदुलंदा वमन युरसिलुर रियाह और सोख दे आवाजात चराली की आवागाने बुशरा जीरी वर कौन की बैन यदै रहमती मखदा अल्लाह द रहमतना चुबारान दे अइलाहुम अल्लाह आयश्ते सुक हादी सरद अल्लाह सुक बल हादिश्ता ना ताल अल्लाह उचद दे अल्लाह गन्मा दा गना युशरिकून इदै अल्लाह सर शरीकान जोड़े अम्मन यबदउल खल्का आयश्ते सुक कि अवल पैदा कौन के सुम्मा युईदून ब्या बेदुबारम पैदा की या बल्कि वरदे आवाजातो कि शुरू करे दे मखलूक और ब्या बेदुबारम पासई वमन यर्ज़ुकुकुम मिनस समा और सूख दे आवाजा कि रोजी दर की तासो तदबरना वल अर्द और दखल मकेना अइलाहुम अल्लाह आयश्ते सूख जिम्मेवार राजिक सरद अल्लाह ना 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 कुल ओया अबीबा हातू बुरानकुम राड़े दलील यकीनी बदे खबरा इन कुंतुम सादिकीन कता सुरिश्तिनी है कुल ओया हबीबा ला यअलमु मन फिस समावाति वल अर्दिल गैब इल्लल्लाह नदे आलिम आसमानुन वाला और ज़मक वाला बगैर इल्लल्लाह मगर यो अल्लाह दे च बगैर बांधे पोआ दे वमा यशुरूना और नुबुईगी दा मखलूक या दाजमुक वाला अय्यान युबअसून चिकल बदई दुबारा जुंद के देशी दई तपत निश्ता बल इद्दार का इल्मुम बिल आखिरा बल्कि खत्म शवदे इल्म दे खल्को मुबारद आखिरत बल हम बेशक मिना बल्कि दा खलक बशक्की दे क़यामत ना बल हम बेशक मिना बल्कि दा खलक दे गुरे बशक्की द क़यामत न बदी दुनिया के बल हम बल्कि दे मिना दे क़यामत ना आमून ए रात दी वगनगरी दौजत निजाम बेखबर करे वकाल अल्लज़ीना कफरू औ इन ज़जर बिन कारद बास वेली वा कसानो च काफिर दी कल जिशुमंगा तुराबा खावरे व आबाउना औ मशरान ज़मंगा इन्ना लमुखरजून आया मंबद कबर नरा यस्तेशु लक़द वइदना ताकीब सरा दा वादा क्लेशे व मंसरा औ ज़मंग मशरानो सरा देना मखके इन आज़ान दा वादा द क़यामत इल्ला सातिरुल अव्वलीन मगर दा हो किसी दा बुखानो दी कुल ओया बीबा वायजा उबर जई बजमका फनुजुरून उबरई फनजर दे ब्रत कई बकाना सरंगशा आकिबतुल मुजरिमीन आखिरी अंजाम द मुजरिमानो वला ताज़न अलैहिम खफगान मखकार कवा ददई पन मनलो वला तकुन औ मकेगा ई ज़ायकिन पतंग फ्याके मिम्मा द आगा मकरूना यमकुरून चिदई इस्ताखिलाफ कई वयकूलूना औ वाइदा खलक मता हाज़ल वादो कलबई वादद दुबारा पुरद के दो इन कुंतुम सादिकीन कथा सुरिश्तिनी है कुल ओया हबीबा गसानिस देदा यकीनी दा अन यकून रदिफ लकुम ए राउबर सईदा सुता आसो तासो पतलवार सरवाड़े बाज़ुल लज़ी बाज़ा गज़ा तस्ताजिलून जिता से पतलवार सरवाड़े मानस्ता सुमड़ की दिल्ली और गज़ाब दर बसी की दिल्ली व इन्ना रब्बका यकीनन उस्तारब लज़ू बज़न खावंद बज़ल गलन नासे बखल्को वलाकिन अक्सरहुम लेकिन अक्सर खल्क
ला यशकुरून दा अल्लाह द नेमत शुक्रिया ना अदा कई। व इन्न रब्बका यकीनन सारब लयालमु खामखा पुवदे मां बाहर आवासो तुकिन्नु सदोरों चपटाइये सिनी ददई वमा युगलिनून अव आवाज दई अखकार कई। वमा मिन गाइबतिन अव निश्ते इस यौ पट खसलत या यौ पट खबर या यौ जर्रा इस समा बरा वल अर्द यखता इल्ला फी किताबिन मुबीन मगर दार सदा अल्लाह को इल्म के महफूज दी। ए किताब मुबीन माना लोहे महफूज की इल्म इलाही। इन्ना हाज़ल कुरआन यकीनन दा कुरान यकुस्सु बयानई अला बनी इसराइला व बनी इसराइलो अक्सर अल्लज़ी डेरे आवा खबरे उम फी यख्तलिफून जिदई बके इख्तिलाफ को। व इन्नहु यकीनन दा कुरान लहुदन खामखा हिदायत ते व रहमतुन और रहमत ते लिल मुमिनीन ईमान वालों दपारा। इन्ना रब्बका यकीनन स्तारब यगजी फैसला गई बैनहुम पम यज़दई के बेहुक्मी पे इंसाफ। वहुवल अज़ीज़ु दा अल्लाह ज़ोरावर दे अल अलीम पारस बंद कोरे फतवक्कल अलल्लाह नजान स्पार अल्लाह ता ताकुल इत्तिबा नतब अल्लाह जान स्पारे गंदा चटेंगे फतवक्कल अलल्लाह नजान स्पार अल्लाह इन्नका अलल हक़्क़िल मुबीन यकीनन तय फहक अख्तारा। इन्नका ला तुस्मिउल मौता यकीनन त और अवल नशिकोल अगा काफिरानो ता इद मुड़ो पशान दी बना औरीदो के वला तुस्मिउ सुम्मा दुआ और नशि औरोले हाँ और अवल नशिकोले कुपारोता चिद कणु पशांदी इजा वल्लो मुदबिरीन कलच शाक उगरजिया वही शाक उनकी वमा अंदा अवने तो ए हबीबा बिहादिल उमी एलार खुद उनके रंदोता अनजलालतिम द गुमराह दावैना इन तस्मे होता और अवल नशिकोले इल्ला मगर मैं युमिनो और अवल नशिकोले और अवल पैदमन इल्ला मगर मन आवा चाहता युमिनु बे आयातना चवई ईमान रावड़ी जमन पाया तुनो फहुम मुस्लिमून नगैर दे आयातुन मनन की। व इजा अवर कला वकाल कौलु अलैहिम अव कल जिनिदी चवाग दवाजाम न अखरजना लहुम राबारबकुम दैलरा दाबतन यो दाबा मिनल अर्दे दजमकिना तो कल्लिमुम ए खबर बकई बदलान द अदियान बदलान द टोलो दीननो मा सेवा द दीन इस्लाम ना अन्नन नास कानु बि आयातिना जकचिदा खलक जमंदा आयातुना ला युकिनून यकीन पे न कई इनकार कई। व यौमा बागरत बादेना शुरू चिराजम वकुमंगा मिन कुल्ल उम्मतिन दार यो उम्मतना फौजन यो जमात यो डरा निमन दावचा ना युकज़िब बि आयातिना चिनिस्बत दरों कई जमंगा आयातुना कौम यो जगोन नदैबा इसी से पड़ेशी पारदी साहब हत्ता तरदे इजा जाऊ कलच राशि अवमो कब्द सवाल और जवाब था वकाला अल्लाह बतोई अकज़्ज़बतुम बि आयाती आयाता सो तकज़ीब करे जमाद आयातुनो वलम तुहीतु बिहा इल्मा और नोरा गिर कड़ी तासुदा इहाता न कड़ी तासु वागिद उखल इल्म के अम्मा जा कुंतुम तामलून नुकब योशेव चितासु बि अमल को ववकाल कौलो राबजी बदई फैसला द गज़ाब बिमा ज़लमू बसब दागे चिदई जुल्म करो फहुम ला यंतिकून नुदई व खबरी निशिकोले अलम यरो आयादा खलक गोरिना अन्ना जालना लैला चिमंग गर्जुलिदाश बाले अस्कुन पी चारा मुकिदई पावे के वन्नहारा औरत मुबसिरा द पारदली दो इन बी ज़ालिका यकीनन पदे वाक़या के नखिदा अल्लाह द कुदरत दी द पारदा कौन ची मान राड़ी व यौमा बागरत युन बगोजी पुप्पो वाले ची पिसूरी बच पे लागी पपस यानो घबराओ बशी मन आगसो पे समावाती चे बरदी
वमन आगसो फिल अर्द चखतनी इल्ला मन शाअ अल्लाह मगर आगसो को कि अल्लाह वाड़ी बच के दिल दागई फन घबरा कोल सरा वकुल्लन अतौहु दाखिरीन और टोल बराशी अल्लाह ता और टोल बराशी अजजी का उनकी दाखिरीन अल्लाह ता बदा टोल आजिज वतरल जिबाला अविजबत गुरुना तासबहान तबर गुमान के पदे गुरुनो जामिदतन जिदा गिनिकलक उलाड़ दी पाख दी चता वहिय तमर्रो मर्र सहाब औ दा गुरुना बा अलुजी पशान द वरियजो जिबा तमर्रो तीरी की पशान दो द वरियजे सन अल्लाह इल्लजी दा जोड़क दा अल्लाह आगाजात ते अतकना कुल्ला शे च मजबूत करे दे यार योशे इन्नो यकिनन दा अल्लाह खबीरुन खबरदार दे बिमा तफालून पा कारुनो चिता से कवई मन जा आचाचरात ललोकल बिल हसना फकलमे द तौहीद फलाउन दलरा खैरुम मिना वर बदलबई बसबब द मसले द तौहीद वहम औ दाखलत मिन फजाइन द घबराहट यौम दिन दगरजना आमिनुन बअमन बई मन जा चाचरात ललोकल बिसय्यत बशर फकुब्बत उजूहम फिन्नार नस्कोर बहु शिदई अर्ताव बकड़ेशी हाँ और के और उबवेले शिवता हल तो जौना बदलन शिदर को लेता सुता इल्ला मा कुंतुम तामलून मगर आजता सुकमा माल कुल इन्नमा उमिरतु यकीनन मा तहो तुम क्लेशवे दे अन आबुद रब्ब हाजिहिल बल्दा चिज़वा बंदगी खास को मां द मालिक दलीकली अल्लजी हर्रमहा आगा चिचा दाकली इज्जत मन करे दे वलहु औ दे रब्ता कुल्लो शैइन हर शे दे ताबेदार जबा बंदगी खास को द मालिक दलीकली आगा हर्रमहा चिचा देखली ल इज्जत और करे दे वलहु औ दे रब्ता कुल्लो शैइन हर शे दे ताबेदार उमेर तो माता हुक्म कैसे दे दस खबरे अन अकूना जिज़बज़ शम्ज़ मिनल मुस्लिमीन बंदगी कारक उनको ना एद ताबेदार होना एद तौहीद बयान उनको ना व अन अतलुल कुरान और माता हुक्म शवे दे जिज़ब बयानुम तासो ता कुरान हमाने दादा न चाहती हिदायत कबूल को पर नमा याद दिल नफसी नुपायदा दे हिदायत जजान न पारदा व मंजल लासुम के गुमराह बादशाह व इन पकुल व हबीबा इन्नमा आना यकीनन ज़मिनल मुंज़िरीन ज़ खुद यरा और कौन कोने ज़ खुद यरा उन कोने व कुलिल हम्दुलिल्लाह व आया हबीबा हमदु नदी अल्लाह आवाजात लरा अल्हम्दुलिल्लाह वाया हमदु नदी अल्लाह लरा सयुरीकुम आयाती जरदे कि खैबा अल्लाह तासुता नखद खपल कुदरत फतारिफूना नोता सुबह उबी जनैया गैलरा या नमूनी दवाजाब बदताव खई मुस्तासुब यकीन राशि वमा रब्बुका बिगाफिलिन और न देस्तारब ना खबरा वम्मा दागना तामलून चिता सुकुम आमाल हुई अल्लाह अस्तासुद आमालुना खबरदार दे वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन व सल्लल्लाहु तआला अला खैर खल्किही मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन आमीन आमीन।